शक्ती जगद्गुरु। हा वा। हा। सेवा भाया। वा रे वा। दानशूर बामणलालजी महाराज। देख, देख, देख। श्री संत पारसमणी जयराम महाराज। हाव नी। सती सामकी माता, देवतुल्य नाईक साहेब। हा। म बाईन के लागो, बाई म काय आतो कोनी भिंडी मालान, मग तू चल जाओ। कोनी, कोनी, चाल कला, आपणे गुरु भाई गाम छ। म कला बाई, गाम एक नंबर छ, कारण का? हा। गामेर माई तीन वेळा भजन करन चलगो। नक्की। हमारो गुरुतुल्य वसुदेव महाराज, बळीराम महाराज, हा, हा। हमारो टेलर, हा। ये हमारो जुनू मंडळ। शाबास। बरोबर? हा। ओतराच कोनी, हमार जुन्ना वाळेन मालम चढे। हा। जुन्ना हमार काही साल चल गे। हा, वा, वा। चल गे भिया? हा, चल गे, चल गे। तस करतानी बाई के लागी, भिया कला तू चालच। हा, वा, पायच। म कला बाई तार गाडीम जागा मळच न मळच काई। हा। पण भिया के लागो दाब गडबड कुई चल जाय। म कला चाल भा, काही चमकेर काम छेनी, गाम म को सज्जन छ, दुसरो काही भानगड गिनगड काही छेनी। टकाटक। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। संत पारसमणि जयराम महाराज की जय। गुरुदेव सुभाष महाराज की जय। आज होनी दया। सेवा भायान नमन किदे, बरोबर चला झुके झाके, तम नवीन छो, मै बी नवीनच छू। हा। तम आपण अभी त्याला काही जिल किदो कोनी। तम आजच बेटे छो, मै बी आजच उभो छू। हा, हा, हा। बरोबर छे का? हा, बरोबर। सेवा भायान नमन किदे। किदे, किदे। काही के सेवा भाया तोन हाक मारे। हा। कारण हाक मारे कारण छे तोन। शाबास, शाबास। तार शिवाय हमारो कार्य सुनो जाय नी। हा, हा। तार शिवाय हमारो कार्य आचो दसाय नी। देखाय नी, देखाय। बरोबर छे? हा। ईच सेवा भाया माई ताकद। नक्की, नक्की। बरोबर छे? हाव नी, हाव नी। हा। हा। पछ करतानी साधू संत नमन किदे। किदे, किदे। साधू संत ध्यान किदे, हमार गुरुजी बी के लागो जना गणपतीन बलावो लागच कला। हा, हा। बलाय नी। बलाय? हा। गणपतीन बलाय करन हम बी गणपतीन शॉर्टकट बलावच। कोनी, बला, बला। हा? बला। ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय संस विद्या आत्मरूपा। शाबास। देवा तूच गणेशु सकल तमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। हायो। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी। शाबास। सुट्टी कमी कर जरसी। हा, हा। बरोबर छे? हा। गणपती नमन करनाके। करनाके, कर। आजेरो कार्य केर नामेती घडो? हा, आईर नामेर। आई? हो, चल की जको बाई। अरे गोरमाटीम याडी कछ। हा। गोरमाटीम काही कछ? हा, याडी। याडी मराठीम काही के? आई। आ म्हणजे? आत्मा। ई म्हणजे? ईश्वर छ। बरोबर छे? हावा, हावा। अब गुरुजीर नाम पुढे। हा। अब इंग्लिशेर माई सर केरेच। हा, हा। काही केरेच? सर। सर। हा। पण पेले डोकरी डोकरा गुरुजीच केते ते। काय केते ते? गुरुजी। गुरुजी। हा। गुरुजीर अर्थ वच गुरु। गुरु। गुरुजीर अर्थ काय वच? गुरु, गुरु। गु म्हणजे काय आणि रु म्हणजे काय? हा, गु म्हणजे गृहीत वस्तू जाणणे आणि रु म्हणजे रूपांतर करणे। ओन कछ गुरु। हा, शाबास। बरोबर छे? हा। आज याडी चलगी, याडी नामेर तान। हा। याडी नामेर एक भजन करा। करा, करा। बरोबर छे? हा, हा। ये तो लारती एखादी भजन बोलियो बा। हा, देख, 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 देख। हा। ए याडी, याडी कोचो, याडी ना काता धुंडोचो। ए कोसेवाले बाई डोरा। याडी, याडी कोचो, याडी ना काता धुंडोचो। कोसेवाले बाई डोरा। याडी याडी कोचो, याडी न कत धुंडोचो। कुणसे वनेम हिंडोचो। आप कुणसे वनेम धुंडोचो, आप कतेशी हिंडोचो, याडी लाभच काही? लाभेनी, लाभेनी। जना हमार महाराज के लागो। हा। खेरडा आतेरो। काही? अब लगान देखो याडीन फोन। कसेन लागे, रेंजर बार साहेब। रेंजर बारच फोन लागच। लागेनी, लागेनी। अब टावर छे? छेनी, छेनी। छेनी। हा, हा। तमार कंती काही खायन मांगरी छे? कोनी। ओन काही तरस लागरी छे? हा, देखेच कोनी। हा। वसुदेव महाराज, हमारो गुरुतुल्य वसुदेव जी महाराज। शाबास, शाबास। समत 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। हा। और साथोसाथ हमारो, हा, गुरु भाई, हा, तुकाराम भाऊ। शाबास। बिया रागाडी पिसा देत ना म्हणून। हा। येर सामुती 50 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वा, वा, वा। कारण का? हा। अब याडी आपण मळेवाळ छेनी। छेनी, छेनी, छेनी। ओन कछ याडी? हा। ओन काही कछ? याडी। याडी। याडी रे, तू सुधो सुधो बोलतो। हा, वा, वा। हा। हा। ओन याडी करन के अब याडी मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। प्रेमनगर माई कधी मळेवाळ छेनी। कोनी, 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 कोनी। मळेच नी। हमारा आणि लेन सब कोनी मारे कोणा झगड़ो आंबो जोगाई कल। देख। हाव ने, वेगो तो आपण कोई वेळ झगड़ो कचरू। हा, ये आता की। हमारो तारासिंग भाऊ जाधव, डोकरी याडीरो मोटो छोरा, हा, नानकी। गोवर्धन जाधव। गोवर्धन जाधव, नानक्या भाऊ येनूर सामुती, दोई भाई सामुती 100 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। हा, बोल दे। हा, हमारो टेलर भाऊ, आनासिंग भाऊ टेलर, येनूर सामुती 21 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। शाबास। म्हणजे अनिलेन मारो झगडो वेगो आंबे जोगाई कर। हावनी। हम गे गुरुजी कर्नाटकेन। शाबास। पछ हम दोई भाई वाटी झगडो कर लीदे। कर लीदे, कर। पछ हम दोई भाई आये घरे शांती मोटाडी कन जो कोनी, हम जो कोनी हमार प्रस्ताव मांडे। शाबास। दोई भाई, हा। अन हमार वचपटे हमार भानगड छडावाळो कोण, ओरो भाई ड्रायव्हर दिली। शाबास। बरोबर छे? हा। पछ हमेन दोईनी समजन आवडा प्रेम दिनी याडी। हा। ओन कछ याडी। देख, देख, देख। याडी कन नु कोनी के की तू 140 किलोमीटर छी, तू मार घरेर छ करताणी। हा। हा, पण कोनी। हा। याडी कन ऊ मया छ, याडी कन ऊ किमया छ, याडी कन ऊ प्रेम छ। शाबास। असो प्रेम जगेर माई कती मळेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। वामन नाईक। येनूर सामुती 21 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। करन भजन को। ए याडी, याडी को चो याडी। हो, चालू विषय पर हमारो गुरुतुल्य बळीरामजी महाराज, येनूर सामुती 21 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। हा, हमारो भाऊ दयाराम राठोड, येनूर सामुती 11 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। आनासिंग पवार, ये भाऊ सामुती 11 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। हा, पछ ओन कची याडी। हा, याडी सरीक जकोणी मया जगेर माई कती छेनी, याडी कन एक अमृतेर जडी छे। हा। छोरा लाख पट गुन्हो करी आये तर। करी आये, करी आये। कवडाई मोठो गुन्हो करी आये तर। शाबास। पण सपाटणी करना कद। आंगे ती कांताबाई जर आईन धाटी। हा। ए बाई। हा। सुशीलाबाई। शाबास। तार छोरान संभाळ। हा वा। तार छोरान संभाळ। संभाळ। वा रे वा। पण सुशीलाबाई आंगे ती तयार वेळा छे। मार। कांताबाई, तार घर निकळ। हा, मार छोरा वसो छेच नी। मार छोरा सरीको छोरा छेनी। शाबास, शाबास, शाबास। लाख पट गुन्हो करी आये तर छोरान पण याडी पुटेला, वागळ तुटेला पडता। हा वा। हात लगाई याडी, हा। शाबास, शाबास। ओन कची याडी। हा। अंबादास पवार ये भाऊ सामुती 11 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। ओन कची याडी, याडी सरीको प्रेम जगेर माई कती मळेवाळो छेनी। शाबास। कारण का वो प्रेमे हुड्यांग छ कोनी वागळेरो दूध पण फिको छ। शाबास, शाबास। आज याडी आपण माईती चलगी, याडी चलगी। आपण घुट घुट दूध पराई। हा। पराई। घुट। हा, दूध पराई। केरी नजर कोनी पडे देनी, आडो छडा लेल दी, माई जपाळ लीदी, माई पराई। शाबास। पण आज वो दूध याडीरो छेनी। छेनी, छेनी, छेनी। तर हरेक सुभाष बापू केतो तो। हा। सुभाष बापू का प्रत्येकेन? हा। छेनी भिया? शाबास। से दूध मळ जाय के लागो। हा, पण याडीरो दूध मळे नी के लागो। लाग ओतरा दूध मळ जाय, पण याडीरो दूध आज के लागो जगेर माई मळे नी, मळे नी, मळे नी, मळे। अब दूध छेनी। शाबास। अन दूध म्हणजे खरो प्रेम। प्रेम। ऊच खरं याडी। शाबास, शाबास। हा? हा। याडी, याडी को जो याडी। बोल भाई बोल। वा वा। हमारा भाऊ जना को सुंदर विषय को। शाबास। खेरडावाळा। हा। हा। सुंदर गाना बोलो। और एक पॉइंट पकड़ा हो मार। हा, हा, हा। ओरिजिनल पॉइंट छ। हा, आवाज भी सुंदर तो। ओरिजिनल पॉइंट छ। हा। आपण जर समजा खतेर ओटी आपण कडेन बांधाचा। बांधाचा। सोयाबीनेर ओटी आपण कडेन बांधाचा। नक्की, नक्की बात छ। दनभर तिपणे पेराचा। हा वा। सांजवेळा बाई मनक्यान कच देख मार कड कड दुखेन लगी करता है। मार खूपच कड दुखरी। शाबास, शाबास। पण ई याडी? ई 9 महिना 9 दन तार छ कोनी ओटी बांधी, कड खूप कोनी दुखी आवे तार। काहीच कोनी, दुखो सुखो तो सेच भूलगी। हा? हा वा। काई कारण छी? शाबास, शाबास। कवडा प्रेम छ ओर कन। हा। धक्को कोनी लागे देनी। हा वा, हा वा। हा। हिशोबशीर पग मेलन चाली। देख, देख। पेट मेर बाल बच्चा कोनी घसरे देनी। हा, हा, काम धंदो करू काम धंदो करू किदी। हा। बरोबर छे नी? हा वा नी। पछ वो याडीर उपकार कना फिटेवाळो, फिटेवाळो फिटे नी, फिटे नी, हा। याडी बापेर उपकार जिंदगीम कधीच फिटेवाळो छेनी। शाबास। हा। कारण का ओर अतरा खरो प्रेम, ओर अतरा उपकार कधीच जगेर माई कधी छेनी। अन याडी बापे होण्या के स्वर्गेम देव भी फिके छ। शाबास। अरे देवेन अवतार लेर काम बडो बडा। हा। मानव रूप धारण करे पडो देव। ए मृत्यू लोकमा आय काम पडगो। फक्त याडी बापे सारू। शाबास, शाबास। काही साधारण वात छ? हा, वा, हा। साधारण खेळ छेनी। हा, हा। करताने, हा, ई घाटो भरन निकळेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। कारण का? ई घाटो प्रत्येक छ। छ, छ। घाटो सवार मापर बी छ, प्रत्येक बची घाटो चालतोच आयवाळो छ, ई चालेच वाळो छ, कारण ई निसर्गेरो नियम छ। हा, वा, वा, वा। जन्म छ वत मृत्यु छ, मृत्यु छ। सत्य छ वत असत्य छ। शाबास, शाबास। जोड, जोड छ। जत चूक छ वत बरोबर छ। हा, वा। जोड छ। हा। खरप्यारो तवारो जोड छ। नक्की, सारी वात एवढो छ। हांडीरो कडछीरो जोड छ। हा वा। तमार दोई घरारो बी जोड छ। हा। बाई भियारो बी जोड छ। पण ये काही एक एक झांझेती वाजत काही, जोडच छ करन। जोडच छ करन, हा, जोड छ। हा। ई जोड निसर्गेरो नियम छ। शाबास, शाबास। कबीर साहेब एवढी को। हा। कबीर साहेब एवढी को। चार प्रहर का लेना देना, चार नींद में काटा। आठी प्रहर ओसळ गया तो आया मुदल में घाटा कला। घाटोच कला। मुदलेम घाटोच। कारण का? हा। हम नफेर वालीदार बणायच कोनी। छेनी, छेनी, कारण का हमारो एक कवि। बोलो। गुरुजी तमार कनेरो छ, काजळी से आपणे जांबेरो मधुकर महाराज। हा, हा। जाम घसुर। हा। वो भजन बोलतो तो एक। हा। भरी हाटेम मानो दकान रे, तू लेजो नफो कमान। हा। ई भजन रो झोली बाबार चिखली स्पर्धा। शाबास, भजन रो। हा वा। भरी हाटेम मानो दकान, तू लेजो नफो कमान। कमान। बस तू नफो कमान ले जायची की घाटो करीची तार तू देख। आपण घाटे कारण का? हा वा। एक पैलवान पुस्तक लखो। शाबास, शाबास। हा। एक पैलवान पुस्तक लखो, वर नाम छ वामनराव पैलवान। हा। ऊ लखो पुस्तकेर माई, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार। शाबास, शाबास। ए मनक्या। हा, तार जीवनेर तूच शिल्पकार। तू शिल्पकार छी, तू मनक्या जन्मेर माई आयची, तोन भूत बणतो आव, तोन देव बणतो आव, तोन संत बणतो आव। सारी वात तार कन छ कला। तोन शिक्षक बणतो आव। हा। तोन वकील बणतो आव, तोन कलेक्टर बणतो आव, तोन तू तार जीवनेरो शिल्पकार छी, तोन काही बणन जायेर छ। शाबास। ई तार तू देख। देख। बरोबर छ? हा। कारण भजन को। हा। ई जन्म गणो छ मोटो, मोटो, कना भारी जायेरो घाटो रे, जन्म गणो छ ए मोटो, मोटो, कना भारी जायेरो घाटो। हमार माटी वन साइड चालू रहो सब। हा। सब कोनी? कारण का वन साइड चालत पडी हावगी। हा? हा। ई जन्म घणो छ मोटो मोटो, कना भरीशेरो घाटो। हा। ताती घाटो जर भरातो आतो बी तो भर कलागो। भर। कारण का ई जन्मेर छ तारो। हा, हा। जन्मेर माई तोन घाटो भरनाती जावं लागत, संत महात्मा तोन येरसोर बार बार जतान के। हा, हा। कारण का? हा। ये जन्मेर माई खूप मोटो विचार छ। हा, वा, हा, वा। हा? हा, वा। हा। रेणुकाबाई हिरामन राठोड, ये बाई सामुती 50 रुपया। हमारो भाऊ दुर्योधन राठोड, येनु सामुती 50 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। कारण का ई जन्म मरण घाटो छ, येर माई तोन विचार करन जावं लागत। तू विचार करला। हा। विचार करला, करला। कारण का विचार करीसन कुणसी वात वेवाळ छ। शाबास। सेती मोटो जगेर माई विचार छ। हा। जो मनक्या विचारती चाला, ऊच मनक्यार खर वात छ। वा रे बाबा। एक बारकी वात के तुझु गुरुजी। हा। एक माटीर वाया रुकगो। हा, वा। छोरीर वाया रुकगो, पिसा छेनी। हा। पछ माटी विचार करतो करतो छोटू थोडीशी विचार केलो, गुरुजी कन चलगो, रोयेन लागो। चलो बरं, हा। गुरुजी कन जान रोयेन लागो, गुरुजी विचारो, काय रे भा? हा। कला का रोरोची, काही करू? हा, मार छोरी वाया छ कला, मार काही बजेट छेनी। बजेट? छेनी। म कला हर रोज कला मार कन पिसा छेनी। कला गुरुजी ओन सल्ला दिनो। हा, हा। ताकन पिसा कतरा छ? हा, देख नी। कला मार कन 10 रुपया। हा। 5 रुपया पेन ला। वा रे वा। 5 रुपयारो पेन अन 5 रुपयारो वही लागला तुम्हार कन। हा। 5 रुपयार वही, 5 रुपयार पेन लियायो। वा रे बाबा। वही फाड नाको, चिठ्ठी बणा नाको, चिठ्ठी लख नाको विचार। हा, विचार। चिठ्ठी लखो। विचार। विचार। हा। अन माथेप कला ओल्ड लेला कला कोनी चिठ्ठी केला को विचू कर कला 100 रुपयानो विचार, 100 विचार लो विचार। हा, विचार कर। 100 रुपयारो विचार। वा रे बाबा। माटी लेलदो मातेर बाई चिठ्ठी चालो, विचार लो विचार, 100 रुपयानो विचार, विचार लो विचार, 100 रुपयानो विचार। हा, हा। राजा राजवाडे कंती चलो जारो। वा, वा, वा। राजा राजवाडे कंती? हा, चलो जारो। चलो जारो। हा। सेती जिंदगीर माई मोटो विचार छ। हा, विचार छ। राजा धाटो धाटो कलागो, राजेश्री एक माटी आयच कलागो, 100 रुपयान विचार देरोच। हा, वनी। 100 रुपयान? विचार देरोच। विचार दे, अरे विचार देरोच कलागो। हा, हा। लेला कलागो आपणे 100 रुपया की चिठ्ठी। हा, 100 रुपया चिठ्ठी लख दिनो, देलो। अन प्रधान बडो हुशार रो गुरुजी। हा, वा। जत राजारो क्वार्टर। हा, वा। जत वर कुंडी सोती ती। राणी राजा जत छे कोनी वो क्वार्टर माई सोते ते, वो तो बरोबर दरवाजेन चिट्टी लगाय। लगा नाको पाटी, लग नाको विचारे। हा। हा। आ मार सरीको मनक्या राजा घर काम करेवाळो, गादी गलीचा साफ करेवाळो। वा, वा, वा। ई केलागो, म रोज कला राजार गादी गलीचा साफ करू छु केलागो। हा, हा। ये पर राजा निंदच कोनी आती देख। हा, देख रा। माटी विचार कीदो न सोगो। हा। सोगो तो सोगो, राजा राज कचेरी मन, राणी आईन पलंगे पान वही सोगी। वा, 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 वा। प्रश्न निर्माण वेगो, राजा देखो कला, अरे बाप रे कला, घरेम कुण सुतो छ कला। हा, देख नी। राजा रातडो चटक देखो, तलवार काढ लिदो मारे। हा, हा। पण आंग काई तर काय उडे आंग। पण प्रधान केलागो देख, आपण केलागो 100 रुपयान विचार लिदो छ केलागो। पहिले विचार कर, जेर बसत केलागो, सेवा तर कर केला। वा, वा, वा। काटेच तर काटला। हा, हा। पण पहिले विचार कर केला। हा। आणि बापदादा नसा रुपये भेटते नाही, पहिले विचारते न साफ करते। हा वनी। अब आपलो विचार तो वेगळोच विचार छ। हा वा। आपणे हातीम झिलपी छ बा। हा। होळीर पुडी छ। आपल्याकडे विचार काय, हा, आपलो विचार खूप वेगळो छ। हा वा। कारण भजन कोई जन्म कनाचो मोठो मोठो, कना भरी शिरो घाटो। वा। विठ्ठल मगाळो सा। वा भाई वा। वा भाई वा। वा भाई वा। ये जन्मेरो करे विचार, एर लार घोळो छ घोर, ई पसारो सारी झुटो। वा, वा, वा। तू म्हणशील बहीण भाऊ। हा। तू म्हणशील बहीण भाऊ, हे सर्व तुला खाऊ, मेल्यावरती विचार करतील, धन वाटून घेऊ। वा रे वा, वा। तार माई प्रत्येक हिस्सा पडेवाळ छ, तोन कोई छोडेवाळ छेनी। हा, छेनी, छेनी। तोन कोई छोडेवाळ छेनी, कारण का? हा। तार सुतळी तुला पण हिस्सो पडेवाळ छ। वा, वा, वा। तू म्हणशील बायको पोर। हा, हा। तू म्हणशील बायको पोर। हे तुझ्या मागले चोर। हा। अरे मेल्यावरती घर बांधतील गावाच्या बाहेर। बाहेर, वा रे बाबा। हम ये घरेर माई विचार करण्याचा, पण तारो घर होत छ। हा। तार घर एकदम कोईतरी बार बांधेवाळ छ। कारण का? हा, एक माटी मन बलायो। घर बांधो। हा। घर बांधो। बांधो। हा। घर बांधो कमीत कमी 40 एक लाख। वा रे बाबा। चल गो घर देखेन, चाल कला कला घर देखेन, मला चाल भा। हा। भ्याव। ई कला हॉल छ। हा। ई किचन छ। वा रे वा। ई बेड छ। हा, ई हॉल छ। ई के लागो बाथरूम छ। हा। ई के लागो संडास छ। हा वनी। येन के लागो, ये संडास येन के लागो, ये 1.5 लाख रुपया लागे छ। हा वा। बाथरूम येन के लागो, 1 लाख रुपया लागे छ। वा रे वा। म के लागो बेटा, विचार कीदो मनेर माई। हा, हा। 1 लाख रुपया बाथरूम बांधो छी। हा वा। तोन आबे तळे हांगोळी आता करा रे छ। हा वा। पण एकदम तोन मको हांगोळी बाथरूम करायली, तोन घरे बारच हांगोळी। बारच करावच के लागो। पछ काई करी छी 1 लाख रुपया बाथरूम? हो, अतरा बांधन काई करो छी? 1 लाख रुपया बाथरूम लेगा ताई तू काई करो छी? काई विचार छो? हा। ए नी। हा। ई पसारो सारी झुटो छ, तोन आती एकदम मोठा वाळ छ। हा। तोन आती लिया फुकेवाळ छ। वा, वा, वा। जना हम तिकने केरी चिता रचा छा नी, हा। जना वो तो विचार करेन चाहतो की एकदम आपणे छाती कोईतरी लकडा मेलेवाळ छ। वा रे वा। ई जो मनक्या विचार करी तो सुभाष बापू नेहमीच एक बात केतो तो, जो मनक्या कला मोतेरो ध्यान करतो एक लागो, हा, हा। ऊच मनक्या खरो। वा। अरे आज मारो नंबर छ, सवार आज ओरो नंबर, सवार मारो नंबर लागेवाळो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। मग छाती ठोकन केवळ लागत, सवार मारो नंबर छच करता। वा रे वा। ई वात चुकेच नी। हा। जो मोतेन मनक्या ध्यान कर लिदो, वा। ऊच मनक्या धन्य छ, नाही तर काई का? हा। मरिया कच, अरे मरिया कोनी चटको नंबर लागे नी। हा वनी। कतरा यातना भोगीची, कतरा दुःख भोगीची, परभाती उटीची, जनाकन दुःख भोगीची, तो आखी नींद आय दुःख भोगो लागच नी। वा रे वा। साधू संत हीच प्रमाण लखन गे, हा। दुःखासी कारण जन्म घ्यावे। वा, वा, वा। हमारो जन्म सके सारू छ काई? हा, हा। हमारो जन्म सके सारू छेनी, हमारो जन्म दुःखे कारण जन्म हो छ। वा, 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 वा। कारण का? हा। ये जीवनेर माई आतून आत दुःख छ। हा। आणि जो मनक्या दुःख जाणतो विय, हा, वोच खरो संत केना काई। वोन खरो संत, वोनच सुख मळच। वा रे वा। वोनच सक मळच, सकेर कधी फॅक्टरी छेनी। दुःख मत मांडो केना के, दुःख मांगो करन केना के। सकेर कधी फॅक्टरी छेनी। रात रात दन दामन माटी देखलं सुभाष महाराजन। दाब दाबन। सुकागो। पुरो सुकागो, हात पग सुकागे। 30 किलो वजन छोर। हा। 30 किलो। अन बिडी कमी धुके। हा वा। कमीत कमी 60 बिडी पीशीवर तलप ये। रात भर दाब, रात भर दाब। हा। हा। 60 बिडी पीशीवर तलप ये। देख नी। हा। पछ करतानी, गुरुजी को हमारो जसो सुंदर विषय बताओ। हा। दारू मत पियो भा के लागो। हा वनी। अन मार बी केणू छ पियोच मत भा। पण सुभाष बापू ही केना को। हा। दारू बाई दारूर भजन बोलीन महाराज बी बोलो, काळोसरे वाळो। बरोबर। दारूच किदे, पण सुभाष महाराज एक वात केतो, रामराव बापू हजर छ। मार गामेम भजन होतो, आत्मा ज्योति नजर नहीं आती, नहीं खाती, नहीं पीती, नहीं जागत न सोती। पण पेरन खारो काई आय माई? बरोबर छ। हा। उजाय थोडी, आपण दारून भजन बोलाय। हा। म कूछू भा दारू पियो। हा म्हणे। म कूछू दारू पियो। दारू पियेर भिया तो पीला खराब छेनी माला। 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 हो, हो, दारू पियेर भिया तो पीला खराब छेनी माला। हा। हा? दारू पियेर भिया तो पीला। खराब छेनी माला। खराब छेनी माला। हा। आता दारू पियेवाळ भकम लोक छ। कोई छेनी आता। मन मालम छ। हा। वसुदेव महाराज दारू कोनी पीदो? कोनी, हा, वो दारू पीदो। बळीराम महाराज दारू कोनी पीदो? हा, रामराव बापू ऊन दारू पीदो। हा, टेलर। वो दारू पियो। टेलर मामा कछ, ऊ दारू कोनी पीदो का? हा। हा। वो दारू पियो। हा? हा। कारण म कूछू। हा। दारू पियो। हा नी। पण माल खराब छेनी, आज दारू पियो। हा। दारू पियेर भिया तो पीला खराब छेनी माला। दारू पियेर भिया तो पीला खराब छेनी माला। 15 रुपया डब्बा काही मोवडा गाळीची काय? हा, हा। ओ म्हणजे कशाने गाळ रोजी भडा? वा, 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 काही घाल। ओ मत गाळ, 3.5 हातेर टिपा मोवडा घाल, 3 गुळेर, 3 गुळ मोवडा घाल। अरे बाबा। मायार त्रुटी घाला जना ऊ दारू पाडन दे। हा, ऊ दारू। ऊ दारू पी। हा। ऊ दारू खर्च। देख रा। टाइम आता वेगो। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, सामकी याडी जेतालाल, सुकालाल, बाबालाल।